हमरे बेटा के ना इतना बड़का आदमी बना दी, इतना बड़का आदमी बना दी कि चारों ओर का नाम फैल जाए। हम ना तोहका 5 किलो लड्डू चढ़ाई। 5 किलो ना 50 किलो लड्डू चढ़ेबू नु तबो ना तोहार बेटा उजियाए वाला बा। जा बनले बा तोहार लइका। हाँ। जा पहले अपने लाडला के जगाव। ससुर दिन भर आवारा खानी घूमता और जब फुर्सत मिलता तो गप से सुत जाता। बड़ा खराब आदमी बानी रहुआ। हमरा बेटा के पिछुआ पड़ल रहा तानी। बुढ़ा गैलिन है लेकिन बुद्धि ना आए। हमरा बुद्धि नहीं खे। हाँ हमरा बुद्धि नहीं खे। हाँ। तो एगो बात सुन ल, जौना बेटा के प्रेम में तू फसल बाड़ू नो, जीवन भर ओकर खर्ची हमनिए के देवे के पड़ी, बाप महतारी के देवे के पड़ी। बाप रे बाप, इतना लंबा भाषण तो नेता देवे न। रउआ के तो विधानसभा में होके के चाहिए। ई ली प्रसादी। भगवान रउआ के न बुद्धि दे। बुढ़िया सठिया गई है। सठियाल दीदी नहीं खे, रउआ सठिया गइल बानी। जीजा जी जुबान पे कंट्रोल रखी, न त खैलो पे आफत पड़ जाई। मुंह के छटपटाए के पड़ी। वाह रे साली जी, ये तो मेहरारू से ज्यादा खतरनाक बिया। का ए पार के गेहूं बा कि ओह पार के जौ बा? दीदी ठीके कहत रहली है। एक मिनट। ताहा बहन के दीदी दीदी करत तणे और जीजा खराब बाण मार के मुआ देम। मुंह में तो हरे जरते जर लुआठी ठूस दे जो एक बार में ना सुने ले। अरे तो निचुआ काम करत नहीं है ना। अरे आ भगऊ, ई बतावा हमार चांद बाबू सवेरे से नइके दिखत, कहवा चल गई न? अरे चांद बाबू तो कॉलेज गई है। अच्छा हाँ। देख लो दीदी कितना पढ़ाई में ध्यान देले बाड़न हमनी के चांद बाबू। न खाए के चिंता न देह के आराम। सही कहा तारू। एगो ई बानी जो हमरे बेटवा के पीछे पड़ल रहा तानी। इतना होनहार बेटवा केकरा बा? कितना होनहार तोहर लइका बा ई हम ही जानतनी। तोहर चांद बाबू प्यार जिंदगी के खूबसूरत बना देवेला, चाहत दिल के हौसला बढ़ा देवेला। महबूब की आंख में प्यार की जब नशा हो खेला, तब खूबसूरत दिल की धड़क में भी प्यार की आहट जगा देवेला। आज तो तू बड़ा रोमांटिक मूड में बढ़ू। इश्क में अगर पागलपन ना होखे तब प्यार करे के मजा ही काबा। प्रेम का क्या आँख में शराब से ज्यादा नशा ना होखे तो दिल में बसेला के मजा ही काबा। बदरिया चेहरा चकोर लागे। तोहर अखिया बदरिया चेहरा चकोर लागे। तोहर अखिया बदरिया चेहरा चकोर लागे। घुंघटा उठा के देखी जब, घुंघटा उठा के देखी जब, हृदय में भोर लागे।
तोहर अखिया बाबदरिया चेहरा चकोर लागे तोहर अखिया बाबदरिया चेहरा चकोर लागे जब नजर से घायल हो जाला जियरा रंगवा तोहार दुधिया हमके बोलावे नियरा देखे जब नजर से घायल हो जाला जियरा रंगवा तोहार दुधिया हमके बोलावे नियरा बहकेला हमरो तन मन बहकेला हमरो तन मन मौसम जवाब मांगे तोहर अखिया बाबदरिया चेहरा चकोर लागे तोहर अखिया बाबदरिया चेहरा चकोर लागे ओठवा तोहार खुल के तनि साजे मुस्कुराला होला बेचैनी भीतरी हमरा न रहल जाला होठवा तोहार खुल के तनि साजे मुस्कुराला होला बेचैनी भीतरी हमरा न रहल जाला मनवा के ई अगन अब मनवा के ई अगन अब तो से हिसाब मांगे तोहर अखिया बाबदरिया चेहरा चकोर लागे तोहर अखिया बाबदरिया चेहरा चकोर लागे का भइल बाबू तोहर बाल बहुत झरता का करी दीदी माई माई हाय देख माई हाँ का बात है आज हमार बाबू बड़ा खुश बा माई हाय देख ध्यान से देख दरोगा का फार्म ना भरल रहनी हाँ हाँ अरे ओकर डेट निकलल बा देखना अगले महीना परीक्षा बा अब तोरा बेटा के दरोगा बनला से क्यों नहीं रोक सको धन्य भाग हमार हमरा ई विश्वास रहे हमार चांद बाबू हमार लल्ला एक दिन हमार नाम जरूर रोशन करिए देखा त इन्हीं के विश्वास ना रहे फूट तो अबहू बा ऐसन ऐसन कितना वैकेंसी आइल अब बबुआ के ठन ठन गोपाल हो गई है पानी में मछली और नौनो कुटिया बखरा अरे चुप रही बुझावल मत बुझाई रउआ से तक केहू नहीं जीत सकला कैसे जितबू दीदी घोंगा नियर मुंह जो खुलल बा जीजा जी के अरे माई छोड़ ना बाबूजी के हमरा काबिलियत का समझ नहीं नु हमरे कुछ ना कुछ करके बताही के पड़ी जुल्फी रखला से आ उ कौआ का टोपी पहनले से दरोगा नहीं बन जाइबो ओकरा खातिर अशोक स्तंभ वाला टोपी पहने के पड़ेला हाँ इ तो टेम्पररी है परमानेंट वह रही ज्वेलसी बाप अच्छा तो 5 साल से हम देखत तनी अगहू देख ले निकम्मा कहीं के। चुप रही रउआ न चैन से जियब न जिए देव चला बाबू के खाना देवे कहाँ दीदी आइल घुसतनी जी प्रणाम प्रणाम गजोधर जी के मकान इहे बा हाँ बुझात त बा का बात बा शादी ब्याह के मैटर से आए रहनी है जा सुननी है जा
गजोदर बाबू के लइकवा बियाह कर लेके भइल बा का? अरे महाराज, महा निकम्मा लइका हऊ। दिन भर चौराहा पर बाजारी में छिछियाला, कोनो काम काज ना करेला। रउआ उ लड़की के बाप हई कि दुश्मन हई? अब भूखे मर जाई लड़की राउ। जाई दोसर घर देखी दोसर। इतना बतियाओ तनी रउआ के बानी। हम उ निकम्मा लड़का के निकम्मा बाप हई। पापा कहे का मतलब हम ओकर बाप हई। जाई दूसर देखी दूसर। चलो जाए चलो लोगिन, जाए चलो लोगिन। जल्दी आ गई। हट। ई क्या कहनी है? तोहर बियाह काट दानी है औरी का? हाय रे बिहा कटवा बाप। हाय रे बियाह कटवा बाप। ए माई, ए माई, अरे चुल्ले भर पानी में डूब मरी। अरे चुल्लू पर पानी में डूब मरा। अबे माई से कहा था नहीं जो हमार बिहा काट देला। 4 गो लड़की ठीक, लेकिन एगो लड़का ना ठीक। महा निकम्मा होले सो महा निकम्मा। अब गइल अपने महतारी से चुगली करे। ए माई, अच्छा तो ई हमरे होखे वाले जीजा जी के फोटो में लीन बाड़ी। अभी बता बतानी। नैना, तू तो हमार जान ले लेबू। जान हम कैसे लेहब दीदी? तोहार जान त हमार होखे वाले जीजा जी पहले ही ले ले बाड़े, जेकरा प्यार में हमेशा तू पगलाइल रहत आरू। प्यार ऐसा चीज होखेला जब हो जाला ना दिल झूम उठेला और जिंदगी में खुशहाली आ जाला। अच्छा, प्यार जिंदगी में खुशहाली ला देला दीदी? लागता हमरा के भी प्यार के एहसास करे के पड़ी। का बात बा? आज दोनों बहन बड़ा खुश नजर आवत तारू लोगिन। माई, खुशी के बात ई बा कि दिव्या दीदी अपन पूरे कॉलेज में टॉप आइल बाड़ी। बधाई हो, बधाई हो। तोहनी जैसन बेटी अगर हर घर में होखे त केहू भी माई बाप के सिर कबो ना झुक सकेला। तू ठीक कहतलू आरती। औलाद के अच्छा कर्म से ही माँ बाप के समाज में इज्जत बढ़ेला। बधाई हो बेटी, आज पूरा शहर में राणा प्रताप सिंह के रुतबा तू और बढ़ा देलू। औलाद सब अच्छा होला त खानदान के नींव बरकरार रहेला। प्रणाम जीजा जी। खुश रहो खुश हई रहो। मुँह काहे चोखा खानी बनैले बानी? ए सरवा, तोहनी जैसन रिश्तेदार 4 गो कपार पर चढ़ल रहियन सन, त चोखा खानी मुंह ना बनाएम त अचार खानी बनाएम का रे? जीजा जी, रउआ तो हमर इज्जत के फलूदा कर देनी। अरे हमनियो के इज्जतदारे आदमी है सन। तोहनी के कितना इज्जतदार हवसन हमरा पता बा। जब से बियाह भइल कपारे पर त चढ़ल बड़ा सन। अरे तोहनी ऐसन बेशरम रिश्तेदार हम ना देखनी। हट जीजापुर। का सोचता नहीं मामा, ज्यादा मत सोची, ना तो फ्री में रह के आ खाए के मिलता ना वो हाथ से निकल जाई। चुप, जीजा जी के साथ साथ तू हमें बेइज्जती करता रे। देख ले हम सबनी के पाकिट में पैसा ना आ घंटा घर खरीदिए। का बात बने ना, आज तू तो बड़ा खिलल खिलल नजर आवत तड़ू। लागत तोहरा भी अपना दिव्या दीदी की तरह केहू से प्यार तो ना हो गई। भैया हई देखी, बुझाता जंगल में मंगल हुई। अरे रिया, हाँ। प्यार कोनो बाजार में बिके वाली चीज न है। अच्छा। कि जे जब चाहे पैसा से खरीद ले। हाँ। प्यार तो दिल में समाये वाला एगो ऐसन हवा है तो दिल के चैन और रातों के नींद हमेशा के लिए उड़ जाना।
तू ठीक कहता रु जाने मन। प्यार जब होला तो दिन के चैन और रात के नींद उड़ जाला। जे तेरे हमार चैन उड़ गइल बा तोहरा के देख के, तोहरा प्यार में तनी पास आवा। छोड़ा हमरे के। रोड पे चले वाली हर एक लड़की कमजोर ना होले। दोबारा हमार रास्ता रोके के कोशिश करबे न तो जेल में सड़वा दे। हाँ। ओए! बीच बाजार में अगर हम तोर चीर हरण ना कइने ना तो एक बाप के पैदाइश ना। छोड़ा छोड़ा हमरा के। छोड़ हमरा के। पकड़ा सन ओकरा के। बचावा हमरा के। बचावा। ओए! चुप! ओए! अरे चुप! लड़की के हमरा हवाले कर दे, वरना हम तोरा भगवान के हवाले कर दे। मर्द के मर्दानगी वही दिन खत्म हो जाला जे दिन वो कोनो औरत के ऊपर अत्याचार करना। ओए! चुप! तोर शरीर के ऊ अंग कुचेम ना कि डॉक्टर के इलाज करे से पहले शर्मा के मर जीवे। हमरा वजह से तो हर सारा कपड़ा खराब हो गए। अरे कपड़ा तो हमार फेरू साफ हो जाई, लेकिन हम मौसा के यहाँ कैसे जाई? जौन पता लेके आई रहनी ऊ तो भुला गई। हम तो हर मौसा के नाम जान सकीले? हाँ, गजोधर ठाकुर। हमार मौसा जी का नाम गजोधर ठाकुर है। अच्छा, तो हर मौसा का नाम गजोधर ठाकुर जी है? हमार घर उही के घर के बगल में बा, चला पहुँचा देता नहीं। तू तो बड़ा काम के चीज बाड़ू, चल। इतना बातचीत हो गई, लेकिन तू अपन नाम ना बतौलू। नैना, नैना नाम है हमार। जितना खूबसूरत तोहार नाम बा उतनी खूबसूरत तू बाड़ू। ई रहल गजोधर ठाकुर जी के घर और ऊ रहल हमार घर। हम चलतानी, बाय। ए, हाँ, फिर कब मिलबू? कबो ना। बड़ा हंसतिया, बुझा तो हमरो मामला पीटे बा। आज ले हमरा से जीतल बनी रुआ जे आज जीते। और देखी अबे बताओ तनी तोरा के दे ने। हे भगवान, अभी ले नहीं ली ना? ना। रउआ बड़ा आलसी बानी। काहे परेशान बाड़ू? ई पुरान शरीर ह, तनी आराम करे द।
सुबह से कौआ काव काव कैले बा, ना जाने के आवे वाला बा। एक घर में मुसीबत के अलावा और क्या आ सकेला? मौसी, ए मौसी, अरे प्रणाम मौसी। ई के बा? अरे मौसी, हम तोहार कृष्णा। कृष्णा बेटा? हाँ मौसी, तोहार सगा बहन के इकलौता बेटा, अरे उहे कृष्णा। अरे बेटा, ई कौन वेशभूषा कैले बाड़ा? एक तो ई बुढ़ौती के आँख और ऊपर से ई तोहार बहरूपिया जैसन रूप, तो आँख तो धोखा खैबा न करी। मछली मार के आओ तड़ा का बाबू? अरे मौसा जी प्रणाम। खुश रह। अरे रास्ता में वो एगो लड़की के 2-4 गो लड़का सब छेड़त रहना हो सब। अरे उ सब के मरम्मत करे में ये हमार तनी वेशभूषा खराब हो गई बा। तू बनले बाड़ा। जी मौसा, कुछ कनी है का? ना, तू अपन मौसी से बतियाव। चांद भी निकल लौकत। पढ़त हो यहाँ अपना रूम में, ओकरा सांस लेवे के फुर्सत कहाँ बा? मौसी, हमरो एडमिशन चांद बिया के कॉलेज में भइल बा। हाँ। गांव से आवे जाए में बड़ी मुसीबत होता। अब हमें रह के तोहरा के यहाँ पढ़ाई कंप्लीट करो। ठीक बा, तो चला नहा धोला, नहा धो के फिर पढ़ाई करिया। ठीक बा मौसी। चला अब। का प्रभु, दुनिया के सारा मुसीबत के ठेका हमरे नावे बा का? इतना मुसीबत का कम रहल कि एगो औरी भेज दानी। चल। गुटिया भुला गेल का? ना यो बा। अरे कृष्णा तू? अरे वाह चांद भैया वाह, गजब के पढ़ाई चलता, वर्कआउट के साथ प्रोटीन भी। प्रणाम। अरे खुश रहा खुश रहा। अरे हमरा तैला बड़ा देर हो गई। अरे मौसी तो कहत रही है कि आजकल तू पढ़ाई में बड़ा ध्यान लगाओ ताला। लागत मौसी के पता नहीं खे या तो लव के पढ़ाई चलता। अरे नारे, ऐसा कोनो बात नहीं खे, जस्ट फ्रेंड। हाँ फ्रेंड वो पता चलता हमरा। चांद भैया कुछ भी कहो, लेकिन भौजी कमाल के बाड़ी। कमाल के बाड़ी तबे तो पागल के लिए बाड़ी। ठीक बा भैया, हम नीचे तो खाना पर इंतजार करता नहीं, तनी जल्दी आई है। भौजी प्रणाम। अरे खुश रहा था बोला देवर हा। चाय खाना खा ली। तोहरा के देख के पेट भर गइल बा, खाना का खाई घंटा। जल्दी आओ आओ ना। में हमरा धस गइल बाड़ू, मनवा में हमरा बस गइल बाड़ू, करजवा में हमरा धस गइल बाड़ू। हंस के दिलवा के धड़कन बढ़ावेलू, काहे अखियां से निंदिया उड़ावेलू, काहे अखियां से निंदिया
नजर भर जे देखी तो है खा जाई धोखा। हो बनावल विधाता के पारू अनोखा, नजर भर जे देखी तो है खा जाई धोखा। हर अदा से तू जादू चलावेलू, काहे अखियां से निंदिया उड़ावेलू, काहे अखियां से निंदिया उड़ावेलू। जियरा हमार बाटे तोहरे में लागल, जब से मिलल बाड़ू भगिया बजागल। हाँ जियरा हमार बाटे तोहरे में लागल, जब से मिलल बाड़ू भगिया बजागल। मीठी बोलिया से गोलियां चलावेलू, काहे अखियां से निंदिया उड़ावेलू, काहे अखियां से निंदिया उड़ावेलू। ओए होने जाओ। का खाना के स्वाद बा, वाह। स्वाद अच्छा कैसे ना होई बाबू, तोहार मौसी के जे बनावल है। दीदी बुढ़ापा के शरीर भइल, अब ज्यादा काम मत करा, न त शरीर में मोच आ जाई। जल्दी से चांद बाबू के शादी कर दा। तू ठीक कह तारू मौसी, चांद भैया के ब्याह कर द, फिर तोहरा सुख के सुख बा। सूखे सुख बा, करनी न धरनी, अब बबुआ के नाम सोबरनी। अभी 2 पैसा के आमदनी करे वाला ना भइलन, तले बियाह के चिंता होखे लागल। तो का चाहता नहीं रहुआ कि हमार चांद बाबू बाढ़ रहस? अरे इला पानी पीला। लड़की मिली तब न, तब नु बियाह होई तारे बबुआ के। तोहार बबुआ इतना होनहार बाड़े, इतना होनहार कि आज ले दुआरी पे एगो अगुओ न आइल सो। ए माई, जब घर ही में बियाह काटवा रही तो अगुआ कहाँ से असन? घंटा का मजाल ये घर में कोनो शुभ काम होखे और ई बुढ़ऊ अड़चन न लगावस और मुरझौसा कोनो अगुओ न आवेला। हम अपने लल्ला के बियाह करके निश्चिंत हो जाई। चांद भैया, मौसा के ई तेवर देख के लागता कि तोहारी हवेली में सहनाई ना बाजे दी। अरे तू चिंता मत कर कृष्णा, ये हवेली में सहनाइयो बाजी और लोग हमारी इज्जतो करी। मर्द ही का जेकरा बाजू में ताकत ना होखे, वो औरत ही का जेकरा अंदर दिल ना होखे, वाह फूल ही का जेकरा अंदर सुगंध ना होखे, और वो इरादा ही का जौन बुलंद ना होखे। हाई देख, रसरी जर गईल लेकिन ऐठन ना गईल। रे भाई छोड़ इनका के, देखो खो मौसी। खा। अरे कृष्णा, तू एजा एजा का करत अड़ा? का कहीं नैना जी, जब से राउर नैन हमार नैन से मिलल बा, हमार दिल बहुत बेचैन रहता। ऐसा कौन जादू कर देले बाड़ू कि तोहरा बिना हमार मन नहीं खेलागत। अब तो हार मन नहीं खेलागत ता ओमे हमार का कसूर बा? दिल पे कंट्रोल करी, अपने आप मन लागे लगी। दिल के कैसे कंट्रोल करी
दिल के कंट्रोल के चाबी रउआ लगे बा। अब मत तड़पाई, हमरा दिल के कंट्रोल कर ली। अखिया से लागतारू तू तो मृग नैनी, रूपवा तोहार देखी बढ़ेला बेचैनी। हाँ, अखिया से लागतारू तू तो मृग नैनी, रूपवा तोहार देखी बढ़ेला बेचैनी। हम तो अखिए पे तोहरा लुभा गईनी, प्यार में तोहरा खुद के भुला गईनी, प्यार में तोहरा खुद के भुला गईनी। विधना से मांग के हम तो होके ले हईनी, दिलवा में अपना हम तो होके बसईनी। विधना से मांग के हम तो होके ले हईनी, दिलवा में अपना हम तो होके बसईनी। हम नजरियों में तोहरा समा गईनी, प्यार में तोहरा खुद के भुला गईनी, प्यार में तोहरा खुद के भुला गईनी। पातर तीर कोर जैसे होठवा बलाल के, बोलिया से रहस चुए बाड़ू तू कमाल के। पातर तीर कोर जैसे होठवा बलाल के, बोलिया से रहस चुए बाड़ू तू कमाल के। मीठ बोलिया में तोहरा अझुरा गईनी, प्यार में तोहरा खुद के भुला गईनी, प्यार में तोहरा खुद के भुला गईनी। जन्मों जन्म के बाटे तोहरा से नाता, तोहरा बिना जीना पाए हमके बुझाता। हाँ, जन्मों जन्म के बाटे तोहरा से नाता, तोहरा बिना जीना पाए हमके बुझाता। छोड़ी दुनिया पे तोहरा ला गईनी, प्यार में तोहरा खुद के भुला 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 गईनी। कृष्णा, प्यार तो सभी करेला, लेकिन प्यार
सब क्यों निभा ना पावेला। कुछ लोग प्यार के भूल जाला और कुछ लोग प्यार में मर जाला। तू कहे कि का चाहता लू? कृष्णा, हमरे माथे पे अपन हाथ रखा और कसम खा कि तू अपना दिल से हमरा के कबो जुदा ना करबा। ई दुनिया में सबसे बड़ा दर्जा माई के होला। हम अपना माई के कसम खा के कहतानी कि सूरज पूरब से पश्चिम उग सकेला, लेकिन कृष्णा के प्यार कबो झूठा ना हो सकेला। हमार प्यार कोनो आग ना है जे पानी से बुझ जाई। हमार दिल कोनो झोपड़ी ना है कि माचिस के तिल्ली से जल जाई। गुड मॉर्निंग जीजा जी। गुड मॉर्निंग। का बात बा? आज हमार साली बड़ा खिलल खिलल लागत ताड़ी। तारीफ करेला शुक्रिया। हैली चाय पी, मिजाज दिन भर हरा भरा रही। सुबह सुबह साली के हाथ के चाय बहुत कम लोग के नसीब होला। ठीक है कहत बानी। ऐसन नसीब हमार कहाँ बा, साली घरवाली बन के सेवा करे। जीजा जी सुबह सुबह काहे मूड खराब कैले बानी? अपन लिमिट क्रॉस मत करी। एगो मेहरारू तो संभार में आवते नहीं के, लगली दूसरा मेहरारू के सपना देखे। उम्र को तो लिहाज रख ली। उमर? अरे हमार उम्र कितना भइल यार? ई मिर्चियों से तीत बिया रे दादा। चुपे रहला में भलाई बा, ना तो हमरे घर में हमार जियल मुहाल हो जाई। वाह रे विधाता, तुहार बनावल चीज के जवाब नहीं के। हम हकीकत देखतानी, कोनो ख्वाब नहीं खे। वाह रे विधाता, तुहार बनावल चीज के जवाब नहीं के। वाह का बात बा। भाई तो हमार शायर हो गए और हमरा सालिये से प्यार करके घायल हो गए। हमारे ससुराली मिल रहा तोरा डाका डाले के हैं? चांद भैया का करी? चांद भैया उ जोन रतन के तलाश रहल उ तोहरे ससुरारी में दिखल। वैसे ही ये दिल के मामला है, समझला? केहू के बस में ना रहेला। हाँ ठीक है बा, तू लगा रहा, हम जतनी अपना वाले से मिले। लगल रहिया। चांद बाबू, अब जुदाई बर्दाश्त नहीं की होत। जैसी शरीर से धड़कन दूर नहीं रह सकत, वही तरह हम रउआ से दूर नहीं रह सकत। प्यार की गहराई समुद्र की गहराई से भी ज्यादा होखेला। हमरा की गहराई में डूब जाती। चांद बाबू, अब रउआ हमरा की अपना से दूर मत करी। दिव्या, प्यार में जुदाई के दर्द कबो एक तरफा ना होला। हमरा धड़कन के तू महसूस करके देखा दिव्या। हर सांस के कड़कड़ में तोहार नाम बसल बा। तोहार सैया जी बहुत जल्दी तोहरा के अपन दुल्हन बना के तोहरा के घरे ले जाई हैं। दिव्या, दिल से दिल के मिलन के एहसास हो गया था। कुछ और करीब आवा, दिल के पास हो गया था।
हम हो बेचैन बानी तोहरा ला प्यार के लम्हा के कुछ खास हो गया था। वाह, बड़ा सुकून मिला था, बड़ा सुकून देला हमरा के बाबू। दीदी चाय तू लेबा? ना, तू पीला। ठीक बा। भगवान तोहरा के ना बड़ी सुंदर कन्या देस। ई के बा? मालकिन है सूटी हिया। ई खाना बनावे के पढ़ाई बढ़ान शहर से सीख के आयल बिया। एक से एक खाना तुरंत बना देवेले। वाह, बड़ा काबिलियत बा इनकरा में दीदी। हम त कहत बानी कि आज से रखला काम पे, बड़ा होनहार बाड़ी। हाँ दीदी, बड़ी होनहार दिखतारी सच में। ठीक है कहा ताड़ू। अभी बुढ़ौती में हमरा से काम होत नहीं खे, आज से खाना बना द। हाँ दीदी, ये अभी नया बाड़ी, इनका ये काम धाम समझा देता नहीं। चला जैसे तो उचित समझा। चला। हम सब बुझतानी ममुआ लड़की के प्यार में पगला गइल बा। अब ये हवेली के इज्जत ना बाची। तोहार खूबसूरती देख के नजर हटावे का मन नहीं करत। ऐसन हमरा में का खूबी बा जी राउर नजर हमरा चेहरा से हटत नहीं खे? एगो खूबी होके तब ना बताई, ऊपर से नीचे ले खूबी खूबी बा। साहेब, हमरा तो लगता कि रउआ हमरा से प्यार हो गइल बा। और तोहरा? हाली देखी होठवा के लॉली मन डोले हाली हाली। अब न बस में बा हमरो ईमान हो, ईमान हो। हम ता दे दे हा कि हम ता दे दे हा तो हरे ला जान हो कि हम ता दे दे हा तो हरे ला जान हो। कमाल लगनिक तोहर रंग बा, जाने कहे देखी तोहे बढ़ते उमंग बा। रूपा कमाल लगनिक तोहर
देखी तोहे बढ़त उमंग बा। तोहर जुल्मी जवानी बोले अखियाई बानी, तोहर जुल्मी जवानी बोले अखियाई बानी। भइल तोहरा लजिया बेईमान बेईमान हो कि हम त देते हैं, हम त देते हैं तोहरे लजान हो कि हम त देते हैं तोहरे लजान हो। धन्यवाद। वाह, आज भी तोहरा हाथ के बनावल चाय के जवाब नहीं खे। रारू कोनो जवाब नहीं के। शादी के इतना दिन बाद पत्नी के इतना तारीफ सब केहू ना करेला। नमस्कार राणा साहब, नमस्कार। नमस्कार चड्ढा साहब, नमस्कार। आई हमार कुटिया में राउर स्वागत बा। चड्ढा भाटिया के तरफ से भाभी जी के प्रणाम। प्रणाम। बैठी। मम्मी गुड इवनिंग। मम्मी गुड इवनिंग पापा। गुड इवनिंग। गुड इवनिंग। दोनों बहन कहाँ जाए के तैयारी कैले बाड़ू लोगिन? आज टीचर्स डे बा और ऊपर से हमनी के टीचर के जन्मदिन भी बा, तो हमनी के थोड़ा जल्दी जाए के पड़ी। मम्मी हमनी के बहुत लेट होत बा, हमनी के जात बानी। ठीक बता जा, संभाल के जइहा। चला नैना। बाय बाय मम्मी, बाय पापा। संभाल के जइहा। शरीर तो बड़ हो गइल, बचपना ना गइल। चंचलता, यही के तो चंचलता कहल जाला राणा साहब। बाकी हाँ राणा साहब, राउर दोनों बिटिया बड़ा होनहार बाटेल। ई तो भगवान के आशीर्वाद बा। जीजाजी मुद्दा पे आई, मुद्दा पे सोची मत, जे मन में बा बोल दी। राणा साहब, बहुत दिन से एगो बात हमरा दिमाग में घूमत रहल ह। हिम्मत जुटा के आज सोचनी है कि रुआ से कहिए दी। बोली बोली, हो सकेला राउर बात हमरो अच्छा लागे। राणा साहब, अगर हमनी के दोस्ती यदि रिश्तेदारी में बदल जाए तो रउआ कोनो एतराज नहीं खेनु। आपके बात हम कुछ समझनी है ना। ई हमार बड़का बेटा बंटी बाणन, आई हमार छोटका जसी बेटा। ई दोनों आदमी कंस्ट्रक्शन लाइन के इंजीनियर हवे लोग। अच्छा। ए शहर में जितना बड़का बिल्डिंग बनेला नु, ई सब यही लोग के दिमाग से बनेला। ओहू में हाँ, यदि राउर दोनों दामाद कंस्ट्रक्शन इंजीनियर मिल जाए तो रउआ कोनो दिक्कत बा? एमे हमरा कोनो एतराज नहीं खे। ई तो रउआ जाना तानी कि घर में नारी के जमाना बा। यदि हमार मैडम जी के कोनो दिक्कत नहीं खे तो हमरा कोनो दिक्कत नहीं खे। वाह, रउआ लोगिन इतना अच्छा दोस्त बनी और ऊपर से लड़का इतना काबिल बा, तो इतराज के कौन बात बा? हमरा ये रिश्ता मंजूर बा। असली हीरा के परत एगो जौहरिया करेला। अरे बैठल का बाड़ा लोग,
अपना होखे वाला सास ससुर से आशीर्वाद मांग लो। जा लोग। प्रणाम। खुश रह बेटा। प्रणाम ससुर माँ। खूब खुश रह। अरे भाग्यवान, आज शुभ घड़ी के दिन बा। आज के दिन आशीर्वाद मुंह से ना सोने के हार से देवल जाला। खुश रहा। प्रणाम। खुश रहा। चड्ढा साहब, अब शादी की तैयारी जल्दी से करें। जैसन हमरा समधी साहब के इच्छा। वाह जीजा जी वाह, हर शतरंज के प्यादा चलावे के त केहू रउआ से सीखे। एक ही चाल में राणा साहब के पूरा संपत्ति खुद अपना बस में कर ले बानी। ए मामा। हाँ बगीना। यही से तो पूरा शहर डैड के चाणक्य के नाम से जानेला, है ना डैड? तोहनी के निशाना तो बिल्कुल सही जगह पर जा रहल बा। जीजा जी सही कह रहल बानी, काहे कि राणा इस शहर के सबसे बड़ दौलतमंद आदमी बाड़े, लेकिन उनकर साम्राज्य चलावे वाला केहू वंश नइखे। बगीना। हाँ मामा। तोहनी के दोनों हाथ में लड्डू बा। दिमाग के सही इस्तेमाल सही जगह पे करे के केहू हमार बाबूजी से सीखे। एकदम ठीक कहला तू। आज बड़ा मजा आयल ना, है ना? दरवाजा बंद कर दो, अच्छे से बंद कर दो। आओ चलो। अरे माई, का बात बा? आज सुबह सुबह बड़ा खुश नजर पाड़ू। खुशी के तो बात ई बा बेटा, आज तोहनी दोनों जना के शादी जे तय कर दिले बानी, वो भी एक ही परिवार में। ऐसे बड़ खुशी के बाद और का हो सकेला बेटी कि तू दोनों जन के शादी इस शहर की बहुत बड़ा बिल्डर चड्ढा साहब के खानदान में हो रहा बा, जेकर दोनों बेटा इस शहर के बहुत बड़ा इंजीनियर वालो। माई, शादी तय कैले से पहले हमने से पूछते ले तू। दीदी ठीक कहा तारी माई, शादी ब्याह ओइजा अच्छा लगला जन खुशी से होला। तोहनी के बात कुछ समझ ना पौनी। तो लोग कहल का चाहतड़ा लोग। पापा, इस शादी हमने के नहीं कर सकत। काहे बेटी? हमने के जिंदगी अब केहू और के हवाले बा। दिव्या दीदी की होखे वाली मंगेतर का नाम चांद बाबू बा और हमार होखे वाले मंगेतर का नाम कृष्णा बा। हाँ पापा, और ये दोनों जानी राउर पड़ोसी गजोदर ठाकुर जी के लड़का हो लोग। दिव्या, अपना जुबान के तू लगाम दो, ना तो अनर्थ हो जाई। चड्ढा साहब के हम जबान दे चुकल बानी। तोहनी दोनों जाने के शादी उहे होई जहाँ हम तय कैले बानी। पापा, राउर यह जिद बा तो ठीक बा। एक बात ध्यान से सुन ली, जहर के नशा शरीर से निकालल जा सकेला, लेकिन हमरे दिल से चांद बाबू के प्यार नइखे निकालल जा सकत। अब रउआ सोच ली कि बिटियन के डोली निकली या अर्थी। ए जी सुना तानी, हम जाना तानी रउआ बहुत तकलीफ में बानी, लेकिन शादी विवाह कोनो लड़की के जीवन के एगो नया एहसास करावेला। शादीशुदा जिंदगी तभी खुशहाल रहेला जब दोनों के दिल और दिमाग मिलेला। तू ठीक कहतड़ू आरती, हम अपन औलाद के साथे जबरदस्ती ना करम। जीजा जी, जौनपुर वाला मामला सेट हो गइल बा। राणा साहब के फोन।
हेलो, नमस्कार राणा साहब। चड्ढा साहब, अभी हमनी के रिश्ता नहीं हो सकत। नहीं, शादी के रिश्ता तूर के ठीक ना करा हुआ राणा। पिताजी खुराना तो गयो, अगर ओकर बेटी हमार ना भइल ना तो हम ओकरा जिंदगी में केहू के नावे दे। सत्यानाश हो जाई, ना रही बांस और ना बाजी बांसुरी। अरे जीजा जी, उस साला रनवा खून के होली खेले के चाहता, खून के होली। दिव्या, चांद बाबू, आई लव यू। आई लव यू टू। का बात बा, आज तू बड़ा खुश नजर आवत बड़ू। चांद बाबू, विधाता हमने की जोड़ी के कबूल कर लेले। अब हमने के केहू जुदा नहीं कर सकत। हमार बाबूजी हमने के प्यार के कबूल कर लेले। अरे कबूल कैसे ना करते हमरा के? हमरा जैसन दामाद तोहरा बाबूजी के मिललो तो मुश्किल रहे। वाह रे विधाता, हमरा दुल्हन के तब बड़ा फुर्सत से बनेला बड़ा, जेकरा चेहरा से नजर हटावे के कबो मने ना करेला। हमने के रिश्ता एक जन्म के ना, जन्म जन्म के बा ई रिश्ता। चांद बाबू, औरत के सबसे बड़ा गहना ओकर पति होला। हम इतना खुशनसीब बानी कि रघु जैसे इंसान हमार पति परमेश्वर बने जात बानी। वाह रे विधाता, तोहार लीला अपरंपार बा। आज हमरा के पति से परमेश्वर बना देला। थैंक गॉड। अब लड़की लोग के बुलाई, लड़का लोग देखे खातिर बेकरार भइल बा। हाँ हाँ, काहे ना, अभी बुलाओ तनी। बेटी दिव्या, नैना, आवा लोग। प्रणाम प्रणाम। वाह दीदी वाह, तोरे दोनों बहू के सुंदरता के तो जवाब नइखे। हे भगवान, न जाने कौन पुण्य प्रताप कैले रहली जे इतनी सुंदर बहू हमरा नसीब है। जे दोनों के पाँव हमरे आंगन में पड़ी तो हमार आंगन धन्य हो जाई। तुहार आंगन के तब भाग जागिए जाई, तोहरा बेटा लोग के भी भाग जाग जाई। बिलारे के भरोसे सिकहर तो टूटल, तो चुप रही, इज्जत के धजिया न उड़ाई, मुंह बंद करके बैठी। अरे दीदी, खाली तू बातें करबू कि आगे के रस्म भी पूरा करबू? हैला अपन रस्म के अंगूठी शुभ मुहूर्त के आरंभ करा। हाँ हाँ हाँ, काहे ना। इला आवा बेटी, आवा। खुश रह जिया। खुश रह। खुश रह खुश रह। खुश रह खुश रह। आज हम एक छोटी सी भेंट देके आपके बेटी के आपन बहू स्वीकार करतानी। मामा, चिड़िया पिंजरा से उड़ गई, अब वो कबो हाथ न आई। जीतल बाजी हार गई निसन। अरे शांत भगिना शांत। अरे गुस्सा में आदमी के दिमाग काम ना करेला।
दिमाग के इस्तेमाल करे खातिर दिमाग के ठंडा रखे के पड़ेला। तो ठीक कहता मामा, दिमाग जब ठंडा रहेला ना तबे ही काम करेला। हमरा शैतानी षड्यंत्र से वो दोनों के परिवार ना बच पाई, तबाह हो जाई। पापा, रौरा आज हमनी के जिंदगी में ऊ चीज दे देनी जेकर कोनो मोल नहीं के। हाँ पापा, आज हमनी के बहुत खुश बानी सा। दुनिया में रउआ से बेस्ट पापा ए धरती पे ना हो। आई लव यू पापा। ई के? पापा राणा साहेब, अरे ओए राणा साहेब। चड्ढा साहब, इतना काहे चिल्लात बानी? चिल्लाए के काम तो रउआ कइले बानी। एगो बात कान खोल के सुन ली, ई बेइज्जती रउआ बहुत महंगा पड़ी। यही से तो रउआ के समझावे आइल बानी, अपन इरादा बदल ला और हमारी दोनों भगिना से अपन दोनों बेटी के शादी करा दी, ना तो ठीक ना हुई। कहे से कि इस शहर में केहू भी अपना माई कितना दूध नहीं के पियले कि ई दरवाजा पर बारात लेके आई। वाह रे कुंभकर्ण के औलाद, वाह। ते तो ऐसन बात करता रे, ऐसा लगा था कि पूरा शहर तोरा बापे के बसावला। ओए कंट्रोल कंट्रोल करके बात कर, ना तो तोर जुबान हमेशा के लिए बंद कर। कुत्ता के भुखला से आदमी डेराला ना, ओकरा के खतेर देला। ओह माय गॉड, ओह माय गॉड। खून के होली खेले के कोशिश मत करिया, ना तो पूरा शरीर खून से रंग दे। हमरा भाई पे हाथ उठैली ह, बंदूक से गोली चल जाई ना तो भेजा शांत हो जाई। कलेजा पे ते हाथ रख के मर्दानगी जगा दिले, सांप के बिल में हाथ लगा के ते अपन मौत बुला ले। रुका कृष्णा बेटा। चड्ढा भाटिया, ये दोनों जना होखे वाला हमार दामाद हो। अगर शादी में कोनो अड़चन पैदा कैल तो ढेकी में जे तरह गेहूं कुटाला नु ओई तरह तुहू कुटा जेबो। देख ले, दिव्या, का बात बा? आज सवेरे से खाली भगवान के दर्शन करावत बाड़ू। चांद बाबू, दुनिया में इंसान बड़ा बड़ा सपना देखेला और सपना के पूरा करे खातिर मेहनत भी करेला, लेकिन सपना तबे पूरा हो गेला जब विधाता के मर्जी होखेला। दिव्या, विधाता के मर्जी तबे होला जब कोई इंसान अपना चाहत के पावेला, दृढ़ संकल्प करेला, जैसे हम तोहरा के पावेला कहले रहनी कि ना गंदू। ए, जब जब देखे नहीं तोहरा के मन मदहोश हो जाला, ना रहेला दिल पे काबू, सारा होश खो जाला। चली कहाँ? घरे। घरे? हाँ। आज हम तोहरा घर तक छोड़ के आए। हिम्मत बा? हिम्मत? अरे हिम्मत तो इतना बा कि तारा घरे में प्यार के पाठ पढ़ाए। चला चला चला। हाँ चला।
जा तार घर आ गए। जाने मन, ऐसे प्यार से मत देखा। जब तू ऐसे देखे लो दिल की बेचैनी बढ़े लगेला। प्यार में जब बेचैनी ना होगी तो प्यार करे के मजा ही का बा। चांद बाबू, मुआ। ओ गॉड, हमहू तकदीरे लेके पैदा भेल बने कि हमरा जैसन निकम्हल लड़का के पीछे ये पगलाइल बिया। थैंक गॉड। अखिया लड़ल बा जब से दिल में करार नइखे। कारे रमुआ, ई गाना केकरा के सुनावा तारे? अरे मामा, हम गाना केकरा के सुना सकीले? रउआ ऐसा नसीब लेके अइती तो हई हवेली में अटे संती कि कुछो। बहुत दूर से बतियावा तारे, हम सब बुझतानी। चल भाग। सब बुझते बानी तो लेट काहे कोइले बानी? सीन के आगे बढ़ाई। ठीक है कहता। वाह, का सुगंधित परफ्यूम लगैले बारू, मिजाज खुश हो गई। अच्छा, का बात बा? आजकल रउआ हमार बहुत तारीफ कर रहल बानी। राउर नियत कुछ ठीक नहीं लागत। जब सब बुझते बारू तो दूर काहे बारू? हमार दिल में जगह बनाला, जिंदगी खुशहाल हो जाई। जीजा जी, रउआ यहाँ जाए सरऊ, तूहू उहे बाड़ा। गाछी के गाछी कोलवासिया निकल गई। और तू हो ई कौन खाना बनाओ तरू? ई सरवा चूटी खानी झुकल बा। जीजा जी, रउआ गलत समझतानी। ऊ त इनका आँख में कुछ पड़ गया, उहे देखत रहनी। सरऊ, तू का देखत रहा? हम खूब समझतानी। एगो बात जान ल, यदि मामला गड़बड़ाई नु चक्की पीसे के पड़ी जेल में। आँखी में देखत रहा, मार के मुआ देम। जिंदगी के प्यार के रंग में रंग देला। इहे अदा, तोहार इहे अदा हमार जियल दुश्वार क देले बा। अखिया में तू ऐसन बस गिल बाड़ू कि जियल मुहाल हो गिल बा। कतना खूबसूरत बाड़ू तू। मोरा जान के जैसन लागल तू बड़ी खूबसूरत। केहू दुनिया में नहीं मोरा जान के जैसन लागल तू बड़ी खूबसूरत। बट दुधिया गोराई करी कतना बड़ाई लागल तू चांद के मोरा। बट होठ लाल लाल और अखिया बुझल जैसे झील बड़वे हमरा जान के हाँ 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 हमरा जान के गलिया पे तिल बड़वे हमरा जान के गलिया पे तिल बड़वे।
होते बछारा हर बदा हमरा लबाड़ी बड़े धान। मुस्की कटीला जानेदार दिलवा में करेला चुभान। असगत चमकिला जस चनियक तार वाला कील बड़ुए हमरा जान की हाँ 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 हमरा जान की गलिया पे तिल बड़ुए हमरा जान की गलिया पे तिल बड़ुए। जिए के आधार करिले हम तोहारा से प्यार। उमरियो बाउनाइस साल उमड़े जवानिया के धार। बात बुझ मोरे जानू आइल तोहरे पे हमार दिल बड़ुए हमरा जान के हाँ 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 हमरा जान के गलिया पे तिल बड़ुए हमरा जान के गलिया पे तिल बड़ुए। केहू दुनिया में नइखे मोरा जान के जैसन लागल तू बड़ी खूबसूरत बट दुधिया गोराई करी कतना बड़ाई लागल तू चांद के मूरा बट होठ लाल लाल और अखिया बुझाला जैसे झील बड़ुए हमरा जान के हाँ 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 हमरा जान के गलिया पे तिल बड़ुए हमरा जान के गलिया पे तिल बड़ुए। अजगर करे न चाकरी पंछी करे न काम दास मलुका कह गए सबके दाता राम। ले आओ भूख लागल बा। ली खाई हल्ला मत करी। ए जी सुना तानी अरे कहाँ बानी ई देखा रउआ खइबे करब कि सदियों के तैयारी करब। 4 दिन बचल बा शादी में। ई बैंड बाजा वाले के सट्टा कैली है कि ना? हमरा के एकदम में घोड़ा समझ ले बड़ू का? हाँ? ये तो लइकन फेकन करना काम हो। जवान भाई बहन रखले बड़ू घर में वो लोग से काहे न कराव जब देखा हमके कुदकावत रह तड़ू। अरे बाप रे बाप रउआ तो हमरे खानदानवा के पीछे पड़ गइल बानी। हमार बाप धन दौलत से घर भर देनी तब वो रउआ चैन ना मिलल। दीदी भैंस के आगे बीन बजाए भैंस रही पगुराए ई त कहावत सुनले बाड़ू ना। जेकर आत्मा बेचैन बा ओके चैन कहाँ से आई? अरे देवता रउआ शांत रही। एगो नारी से संसार हारी और 2 नारी से ब्रह्मांड हारी। जातनी सट्टा बाई ना करे हैं? त जाई प्रणाम और रउरो के प्रणाम। का बात बा मोंटी साहब ई सुनसान जगह पे बुलौनी हा? इरादा का बा? तू हमरा से प्यार कर लो ना। समुद्र के गहराई से भी ज्यादा आजमा के देख ली। अगर तू साँच कहा तारू तो आज से मोंटी भाटिया के जिंदगी तोहार
लेकिन हमारे को शर्त बा। हुकुम मेरे आका। तो सुना, नैना बेटी खड़ा होके का सोचे तारू? चला भीतर चला। आवा बैठा। अब बतावा काहे उदास बाड़ू? का बात बा? माई, लोग कहेला कि औलाद अपने माई बाप के बिना ना रह सकेला, लेकिन ये दुनिया के कैसन रीत बा माई? एगो माई अपना बेटी से अलग हो जाले और दुनिया एकरा के शादी कहेला। हाँ बेटी, इहे शादी है। इहे ई दुनिया और समाज के रीत था बेटी। अगर ये ना हुई तो ये दुनिया कैसे चली? तू ठीक कहत बड़ू माई। यही से त नारी की ममता और प्यार के देवी कहल जाला। तू दोनों लोग इतना समझदार होला के बावजूद भी इतना उदास बाड़ू। अरे शादी में लोग लड़की के चेहरा उदास ना खिलल देखे के चाहेला, खिलल देखे के चाहेला। माई। वाह भैया वाह, आज तो तू बाबूजी के भी मात दे देला। मामा, षड्यंत्र के खेल में हमरा भाई के मात कौनहू नहीं के दे सकत। आखिर भगिना के कर हा? वाह भगिना वाह, अरे दिमाग होखे तो तहरा जैसन एक ही चाल में दोनों परिवार के खोपचा में ले लेला। वाह, का दिमाग पवला। मामा, एकरे के तो कुटनीति कहल जाला। सही कहला। और हमरा कुटनीति के जाल में जब फंस जाला ओकर जिंदगी अपंग हो जाला। अपंग। वाह बाबा। ओम पवित्रः पवित्रो सर्वदा स्मरेति पुंडरीकाक्ष सभ्यांतरः शुचिः। ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम अस्तुष्यामि, ओम गजाननं भूतनाथ सेवितं कपितं भूतचारुभक्षणं उमासुतं भोगविनाशकारकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम्। ओम ताम्बूलं समर्पयामि, ओम पुष्पं समर्पयामि, ओम दुग्धं समर्पयामि, ओम नैवेद्यं समर्पयामि। अग्निदेव को आहुति दीजिए। ओम इंद्राय नमः स्वाहा, ओम प्रजापते नमः स्वाहा, ओम अग्ने नमः स्वाहा, ओम वरुणाय नमः स्वाहा, ओम कुबेराय नमः स्वाहा, ओम दिक्पालाय नमः स्वाहा, ओम ग्रामदेवताय नमः स्वाहा। रुकी पंडित जी, बहुत हो गई तोहनी के ड्रामा। ई दुल्हा लोग के बारे में तनी जानकारी तो ले लो लोग। शादी केहू और से और ऐसबाजी केहू और से। इंस्पेक्टर साहब, रुआ कहे के का चाहतनी? राणा साहेब, राव दोनों दामाद लोग ई लड़की के दीवाना ह लोग। इनकर नाम पायल तिवारी ह। ई पायल बार के मालकिन हई। काल्हे रात के राव दोनों दामाद इनकर बार में जाके जबरदस्ती करे के कोशिश करत रहे, जौना के पुलिसिया भाषा में अटेम्प्ट टू रेप कहल जाला, यानी कि बलात्कार। चुप! सरासर झूठ भाई। ये लड़की के तामने जान तो नहीं खींचा। अरे दुल्हा बाबू, इतना मत चिल्लाई। रउआ चिल्ला से हम कोनो बकौस ना देम। झूठ और सच के फैसला पुलिस ना अदालत करेला। अरेस्ट कर लो इ लोग के। इंस्पेक्टर साहब, ई रउआ गलत कर रहल बानी। अपना वर्दी के नाजायज फायदा रउआ उठा रहल बानी। मान लो
मान लो कि हम गलत ही कर रहल बानी तो तू लोग हमार का कर ले वजह हैं? इंस्पेक्टर साहब, रउआ अपन हद पार कर रहल बानी। जानत नहीं की हमरा के 2 मिनट में राउर वर्दी उतरवा दे। राणा साहब, रउआ तो एंग बतियाव तनी कि जैसे पुलिस डिपार्टमेंट के सारा खर्चा रुए घरे से चलेला। इतना पावर बा तो दमाद लोग के ले जातनी, छोड़ा के दिखा दी। ए, ले चला सन। रुक। इंस्पेक्टर, अपना औकात में रह के बात करो और भेजा खसा गई लू तब हंसका दे। ज्यादा फड़फड़ेबा तब भेजा फाड़ दे। तू ठीक नहीं करत। खाकी वर्दी के साथ पंगा मत ला। ए इंस्पेक्टर, जब तोरा जैसन आदमी ई वर्दी पहनेला ना तो ई वर्दी के कीमत 2 कौड़ी के हो जाला। अरे काहे गिरल आदमी से बात करता रहा। चलो। हाँ भैया चल। ठीक नहीं करत, तू पछतैबा। ए, पकड़ा सन। सरकार जैसन करनी वैसन भरनी। चुप बुर्बक, या हमार नौकरी दांव पे लागल बा। अते बुझाओ बुझाओ तरे। का मामा? अरे भगिना, ऊ दोनों के ता खूब सेवा होत होई। तू ठीक कहता मामा, ठीक कहता। चड्ढा साहब अनर्थ हो गई। वो दोनों हमरा चंगुल से फरार हो गई सन। दोनों फरार हो गई सन। ई गरम तेवर, गरम बात और ई इंस्पेक्टर के झूठा तेवर भरी बा। ई इंस्पेक्टर साला नल्ला बनल्ला, साला कौनो काम के नहीं थे। पुलिस कस्टडी से वो दोनों लवंडा फरार हो गया सन और ई पुलिस कुछ ना कर पाई। वाह रे वर्दी के रखवाला वाह। भैया लगता ये दोनों के इलाज खुदे करे के पड़ी। ठीक कहता तू। पुलिस के भरोसे से अब काम न चली। हमने कुछ करे पड़ी। तो सोचत का बाड़ो जा, करलो प्लान आ सीधा ठोक दलो सरवा के। वो 4 कौड़ी के लवंडन खातिर प्लान बना पड़ी। अरे पकड़ के काट दे सरवन के। अरे ठीक कहा तारा भांजा। अरे केहू से दुश्मनी करे के ना, और जब करे के बा तब छोड़े के ना। अरे खून के होली के ता मजा ही कुछ और होला। प्रणाम वकील साहब। अरे चांद बाबू। हाँ रहुआ का बात बा? वकील साहब, एगो बहुत बड़ा प्रॉब्लम हो गइल बा। हमनी के एगो झूठा केस में फंसा दिया गइल बा। केस? हाँ, और केस में इस शहर के मशहूर बिल्डर चड्ढा भाटिया का हाथ बा। कौन केस हो गइल बा जौन में आप लोग इतना परेशान बनी जा? झूठा रेप केस बा सर। जौन पायल बार वाली बिया वो हमनी के ऊपर झूठा केस के ले बिया। इस शहर के चड्ढा भाटिया ई केस में अहम भूमिका निभा रहल बा। रवा त पते बा, पूरा शहर के प्रशासन चड्ढा भाटिया के गुलाम बा। अच्छा, ई केस से के बड़ा परेशान हो गइल बनी जा। हर मर्ज के दवा बा। आप लोग परेशान मत होके जा, रास्ता हम निकालब जी। बाकी ई केस के कमजोर करे खातिर वो बार वाली लड़की के बयान बदलवावल बहुत जरूरी बा। अच्छा, जब तक बेल नहीं हो जात आप लोग हमरे यहाँ रुकी जा, आ बाकी सब कुल चीज हम संभाल ले। बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। अरे ठीक बा, कैसे भी करके केस के खत्म करी। हमनी के बड़ा परेशान हो गइल बनी जा। जरूर जरूर हम कुछ करता नहीं। कवन रोग दिल के धरा दिहलु रानी, बिना तोहरा हम के ना कुछौ सहारा। बढ़ेला बेचैनी जिया छटपटाला, बिना तोहरा एक पल भी रहलो न जाना। बिना तोहरा एक पल भी रहलो न जाना। कवन रोग दिल के धरा दिहला राजा, बिना तोहरा हम के ना कुछो सुहाला। बढ़ेला बेचैनी जिया छटपटाला, बिना तोहरा एक पल भी रहलो न जाला। बिना
जब से मिलल बाई तुहसे नजरिया मोहब्बत के गुल खिल गइल बा भितरिया। जब से मिलल बाई तुहसे नजरिया मोहब्बत के गुल खिल गइल बा भितरिया। कवन फूल दिल में खिला दिहल रानी कि मनवा के भंवरा गजल गुनगुनाना बिना तोहरा एक पल भी रहलो न जाना। अखियाँ में तोहरा के बसा लिहल बानी तोहरा के जिंदगी हम बना लिहल बानी। अखियाँ में तोहरा के बसा लिहल बानी तोहरा के जिंदगी हम बना लिहल बानी। कवन बान मरला नजरिया से राजा कि नहीं आके सारा गम ही दिल के सुनाला। बढ़ेला बेचैनी जिया छटपटाला बिना तोहरा एक पल भी रहलो न जाला। बिना तोहरा एक पल भी रहलो न जाला। कवन रोग दिल के धरा दिहलु रानी बिना तोहरा हम के ना कुछ सहारा। बढ़ेला बेचैनी जिया छटपटाला बिना तोहरा एक पल भी रहलो न जाना। बिना तोहरा एक पल भी रहलो न जाना। चेहरा के लाली के रंग निखरे के बजाय बिखर कहाँ गिल बा। रंग काहे बिखरल बा ई रउआ अच्छा से जाना तानी। पहले ई बताई रउआ हमरा से शादी कब करब? शादी और तोरा से? हाँ पगला गइल बड़े का? पार में नाचे बाल। अरे बगिना एकर कॉन्फिडेंस तो देखा नाचतिया बार में और परल भी तारा प्यार में। मंदिर में दर्शन करके बड़ा शांति मिलल। सही कहलू तू। चला और ही कहीं घूमे चलल जाए। चला चला। ई के हा? कितना दुख के बात बा कि शादी के मंडप से दुल्हा फरार हो गई और दुल्हन लाचार हो गई। अरे अभी दूल्हा ना यसन शादी करे। अबू जेल में चक्की पिसी हसन चक्की। ई का हो रहल बा? अरे सोच लो अभी भी कुछ नहीं बिगड़ल। हमनी के प्रस्ताव स्वीकार कर ला जा। अपना बाबूजी से बोल के दोनों बहन अपना शादी के सहनाई बजा ला जा। राज भोगबा राज। का ख्याल बा हमने के बारे में? लोग ते रात में सपना देखेला और तोनी के दिन में सपना देखे लगला सन। शादी तो बहुत दूर के बात बा। हमरा तो तोहनी के शक्ल से भी नफरत बा। ए बबनी
हई लड़की में इतना तेवर अच्छा ना लागेला। अगर हमनी अपना तेवर में आ गई नहीं जानू तो तुहनी कहीं मुंह दिखावे लायक ना रहा। बुझाइल? जुबान संभाल के बात कर। जौन आदमी के अपने जबान पे लगाम न रहेला ओकरा के समाज में का कहल जाला पता बा? कुत्ता। अब तक तोहनी के आपन औकात समझ में आ गइल नु। हट। नखरा तो देखा। अरे भगिना, एगो लड़की के चक्कर में और कितना बेइज्जती करे बसन। अब हमरा के बर्दाश्त नहीं होत। खेपा मामा, कुछ दिन और खेपा। दुधारू गाय के ना दोगो लातो सहल जाला। का भाई? रुक। ते का सोच ले पूजा केला से तोर पाप कम हो जाई? हमनी के फंसा के ते बच जेबे हैं? चांद भैया, समय व्यर्थ केला में कुछ नहीं खे। हम तो कहता नहीं कर काम आज ही तमाम कर देवे के। साहेब हमरा से बहुत बड़ा गलती हो गई बा, हमके माफ कर दी। रउआ सब जो कहब हम करब। हमरा पे यकीन करी रउआ लोगे। ले है मोबाइल। एसपी साहब के फोन लगा के बताओ कि हमने के बेगुनाह बनी। जा चल बात कर, जल्दी कर, ना तो हमार भेजा घूम गई ना। हाँ। हेलो हेलो एसपी साहब, हम पायल बार से बोले तानी। चांद बाबू और कृष्णा निर्दोष बालू। दे मोबाइल। कृष्णा चला, लड़की जात हो शराफत के जिंदगी जिया, जिंदगी खुशहाल रही। बुझाइल? ऐसा कबो मत करिया। जा तोरा के माफ करनी। जा जा चलो भैया। दिव्या। चांद बाबू, सत्य की हमेशा जीत होकेला। दुनिया चाहे जितना भी ताकत लगा ले, दिव्या चांद बाबू की दुल्हन बनी है। तारा से हम अलग नहीं हो सका। भरोसा रखा। दुनिया के कोनो ताकत तोहरा के हमरा से दूर नहीं कर सकत। तू हमरे रहबू हमेशा। अरे जुल्फिया बड़ी नीक लागत बा। चला। राणा, पुलिस के चंगुल से तो तू बच गई, लेकिन हमरा षड्यंत्र से तोहरा के बचाई? एहमे कोनो दिन धरावे के काम नहीं खे, वरना लोग हमने के मौगा के गिनती में गिने लग जाए। चड्ढा साहब, ओकरा परिवार के मारे से पहले उ पायल बार वाली के खत्म करे के पड़ी। उ पायल बार वाली के खत्म करे के पड़ी, काहे कि सारा खेल उहे बिगड़ले बिया। तो ठीक कहता इंस्पेक्टर, वो बार वाली के जिए के कोनो अधिकार नहीं खे। तो देर को ना बात के बा, आज के आज कर देवे के शुभ काज। का भाई? प्यार बरौरे से हम कैसे बताएं, जिनके अब अधूरा हम कैसे जताएं। बहुत बेकरार बानी हम हूँ, बहिया में तू आ जा। तू ही बाड़ो जिंदगी हमार,
आके दिल में समा जा। ए ऐसे ना आइब। तो कैसे आबू? ए राजा जी का डोली लेके आई तब, ना लेके आए तब? तो दूसरे के साथ चल जाई। अच्छा तो जा। ए राजा जी रुकी ना। जेठ को पहरिया में सैया के जुल्फिया बड़ी नीक लागेला। जेठ को पहरिया में सैया के जुल्फिया बड़ी नीक लागेला, बड़ी नीक लागेला। जब जब धरेले कलैया बड़ी नीक लागेला, जब जब धरेले कलैया बड़ी नीक लागेला। पियाजी के मुस्की दिल के भीतरी समाला, हमरा बलमुआ बिनु रहलो न जाला। पियाजी के मुस्की दिल के भीतरी समाला, हमरा बलमुआ बिनु रहलो न जाला। सैया के रहनिया में मुस्की चवनिया बड़ी नीक लागेला। सैया के रहनिया में मुस्की चवनिया बड़ी नीक लागेला, बड़ी नीक लागेला। जब जब धरेले कलैया बड़ी नीक लागेला, जब जब धरेले कलैया बड़ी नीक लागेला। पियाजी हमार बड़े गजबे कमाल के, कितना बखान करी हम उनका चाल के। पियाजी हमार बड़े गजबे कमाल के, कितना बखान करी हम उनका चाल के। हमरा बगनिया में पिया के पलनिया बड़ी नीक लागेला, हमरा बगनिया में पिया के पलनिया बड़ी नीक लागेला, बड़ी नीक लागेला। जब जब धरेले कलैया बड़ी नीक लागेला, जब जब धरेले कलैया बड़ी नीक लागेला। माई हम का बताई कि हमरा साथ का भइल बा। बहुत बड़ा धोखा भइल बा, बहुत बड़ा और बहुत। मौत के दहशत से बेचैनी समा गइल नो। बेचैन भइला के कोनो काम नहीं खे। अब मौत भी आई
और तोहरा के अपन महबूबा बना के अपना संगे तोहके उड़ा के लेके चल जाए। तो सोचत का बाड़ा जा, हरे धरती से छुट्टी कर द, यमराज के बुलावा आ गइल बा। बहुत उड़क रहे हो मामा। खून के होली खेलला के मजा ही कुछ और बा। एह पार बलिया ओह पार छपेरा बीचवा में गंगा माई। वाह मालिक वाह, अभियो रुआ सूर्य में बानी। ए रामू कहा मामा? जीजा जी के बुढ़ौती के शरीर ह, तने ठीक से मालिश कर, ना तो कुछ मुचुक गइल नु तो लेनी के देनी पड़ जाई। रामू ई घोंघा कब से बोले लागल रे? ए मामा, ये हंसी मजाक के बात छोड़ी, तो निरुआ अपनो बारे में सोची। राउर उम्र कहाँ से कहाँ चल गई? कुछ ऐसा काहे नहीं करत कि भैया लोग के साथे रोगो बिया हो जाए? बाक बुरबक, ए साले के बिया हुई, इस सारे बाण के बाणे रह जाइयन। कुछ हो जा, लेकिन रउआ सुधर ना सकीले। हमारे मालिक बिगड़त कब नहीं है। अरे ते चुप। ठीक है तो कहता। बुढ़ौती आ गई ना, लेकिन राउर बैंगबाजी ना छूटल। स्वीटी, ओ स्वीटी, ए जी इन्ने देखी ते इनकर जोड़ी कैसन लागता? ए मालिक, मामा के तो मेहनत के फल मिल गई। जय हो। होए होए होए। अनहरा बिलार के घरे में शिकार। जीजा जी जिंदगी झंड हो गइल बा, और ये 4 दिन के लौंडा लोग उदंड हो गइल बा। अरे सोची मत, कुछ करी। तू ठीक कहत रहा मामा। आदमी जब अपन औकात भुला जाला तो ओकरा के ओकर औकात दिखा देवे के चाहिए। चड्डा साहब, वक्त के रहते वक्त के बदल देवे में ही होशियारी बा। शेर सुतल बा, मरल नहीं खे। लागता ई शिकार अब खुदे करे के पड़ी। जिंदगी के सपना जब हकीकत में बदल जाला तो जिंदगी जिए के कुछ और ही मजा बा। आज तक तू बड़ा तेवर में बाड़ू, सुने देबू का? वो जिंदगी जिए से का फायदा जिमे प्यार के रसे ना होखे। तो चला कहवा? जहाँ हमने के सिवा केहू ना होगे। चला।
जी दिलवा मांगले मोर राजा जी दिलवा मांगले मोर सैया जी दिलवा मांगले मोर राजा जी दिलवा मांगले बनके भवरवा कोरस फुलवा पचोट हो कहले कमाल बाटे गोरे तोहर होठ हो ओ बनके भवरवा कोरस फुलवा पचोट हो कहले कमाल बाटे गोरे तोहर होठ हो पिया नहीं आके रंग से ना जागले मोर सैया जी मोर राजा जी मोर सैया जी ओ मोर राजा जी मोर सैया जी दिलवा मांगले मोर राजा जी दिलवा मांगले मोर सैया जी दिलवा मांगले मोर राजा जी दिलवा मांगले चाह के लमनवा रहले जब संग हो हंसले ता लागे जैसे उड़े प्यार के रंग हो चाह के लमनवा रहले जब संग हो हंसले ता लागे जैसे उड़े प्यार के रंग हो तीर बन के जिया में पिया लागले मोर सैया जी मोर राजा जी मोर सैया जी ओ मोर राजा जी मोर सैया जी दिलवा मांगले मोर राजा जी दिलवा मांगले मोर सैया जी दिलवा मांगले मोर राजा जी दिलवा मांगले मामा एक काम के ठीक से कराक पड़े। हाँ बेटा अब इहे 12 फीट पर ढलवा के एकरा ऊपर एगो हवेली बनवा दी है। ठीक बा जीजाजी हो जाई। चड्ढा साहब अरे इंस्पेक्टर तू इतना काहे घबराइल बड़ो? राणा के हवेली में शादी के रंग जमल बा, जल्दी कुछ करी ना तो चिड़िया उड़ जाई। उड़ कैसे जाई इंस्पेक्टर? हर बार निशाना ना चुकेला। हर राणा के घर पे शादी के ना मौत के तांडव होई, मौत के। मामा जियल तो सवार हो गई बा मामा। अब वहनी के मौत के बाद सुकून आई। विनाश विनाश के घर आ गइल बा उकनी के। कुछ ना कुछ करे के पड़ी उकनी के, ना तो ई परिवार के मान सम्मान सब खत्म हो जाई। कितना रो बोलो? हंसावे खतरा बियाह कैले बनी जा, रोवे खतरा ना। बस कर जा। हिलिया जा मत, हिलिया जा मत, ना तो ठोक दे, भेजा उड़ा दे, भेजा उड़ा दे। अरे हट, चुपचाप खड़ा रहो। हाय, चुप, तोरा माई बाबू के भेजा उड़ा दे। बुझले?
जो का बदतमीजी शांत। ज्यादा उछल में तो तोर बाप के खुपड़ी उड़ाते, समझ ले। चल निकाल उठा ले। चांद बाबू, चल चांद बाबू, चल चांद तो गोली मार दे। चल निकाल कर निकाल। चल जल्दी चल जल्दी उठा। चांद बाबू, जी बाबूजी, मौका है इसका रे, जाके हमार बहू लेके आओ। जो हमार बहू लेके आओ। जब तक हमार बहू के लेके ना आईबे अपन मुंह मत दिखाइए। जो बॉस, एकनी के डर देख के दिल के बड़ा सुकून मिला। सुकून तब मिली जब एहनी के साथ बिना शादी के सुहाग रात मनी, वो भी दिने में। काये भगिना, तू तो इतना बेशरम ना रहा। खैर जमाना खराब बा, अब का कइल जा सकेला। मामा, हमार वाली तो दुल्हन के ड्रेस में परी लगतिया। परी। मुआ, मुआ, आवा, अब तोहरा के के बचा। आवा हमार दुल्हन बन जा, तोहर जिंदगी संवर जा। अरे आवा। चिल्लाओ और जोर से चिल्लाओ। चांद बाबू, चांद बाबू, चिल्लाओ और जोर से चिल्लाओ। तोनी के बचाए यहाँ क्यों ना? भैया लाइव सीन के मजे कुछ और बा। चांद बाबू, चांद बाबू। सुन, अपने मोहब्बत को बचाने उसका महबूब आया है। अब तू बच नहीं पाएगा, तेरा मौत का पैगाम लाया है। मौत का पैगाम लाया है। मौत का पैगाम। ए मोंटी भाटिया, तो दोनों मामा भगना के खेल खत्म। खोपड़ी उड़ा दे। मार मार इन लोग के। दे दे पिस्टल। कमाल कर देना, कमाल कर देना या तू लोग। मामा कमाल कर देना या। मार कर, मार कर, और मार कर। अब आई मजा। देखा तानी कि अब के तू लोग के बचा। हम हमारा से क्या बचाए तू लोग? तू हमार दुल्हन और दूसरा के तो ये कभी होके दे सब आने निकले हो एकदम ना होके दे। चला भैया, जीजा जी का इरादा बा? छोड़िए मत। ई कोनो दुआ करना। तोहार कृष्णा कृष्णा चिलेला से तोहार कृष्णा आ जाई। ई कलयुग ह, कलयुग।
चड्ढा भाटिया, अब तुम्हारा खेल खत्म हो गया। जुर्म चाहे कितना भी बड़ा हो जाए, कानून से बड़ा नहीं हो सकता है। ले चलो इन लोग को, ले चलो। कृष्णा। बाबूजी, हई देखिए अपना पतोह के केतनो बियाह कटने रहुआ हमार, आखिर बियाह हो न गई। अच्छा, अब जा लोग, तोहनियों के भाग के चारे बड़ा लोग। चुप रहे, आज खुशी के माहौल बा। ए जी मोहब्बत की आग में जरत बरू, सैया जी दिलवा मांगे लड्डू। तोहरा खिया बाबदरिया चेहरा चकोर लागे, तोहरा खिया बाबदरिया चेहरा चकोर लागे। घुंघटा उठा के देखी जब, घुंघटा उठा के देखी जब, हृदय में भोर लागे। तोहरा खिया बाबदरिया चेहरा चकोर लागे।